महतारी की, भारत माता की, भारत माता की। धन्यवाद। आपके मरहदा गांव के ये पावन भुइयां में गौरा चौरा मेरन आज सकलाए के मौका मिले हे अउ गोठ बात करना हे। हमन गोठ बात करे बर आए हन। बिहनिया 5 बजे के निकलेन, बिहनिया 5 बजे के निकलेन अउ लगातार एक के बाद एक कार्यक्रम चलत हे। अउ कार्यक्रम का हे? कार्यक्रम सिर्फ जागरण के हे। छत्तीसगढ़िया मन जागत तो हे, जागत हे, लेकिन जानत नहीं हे काबर जागत हे, है ना? तो जाग गे हे छत्तीसगढ़िया मन, सिर्फ बताए के जरूरत हे कि तुमन ला कैसे छत्तीसगढ़ चाही। छत्तीसगढ़ राज बने 25 साल हो गए। कतना साल हो गए? 25 साल। अउ 25 साल में ये बात बतावा मोला, का छत्तीसगढ़िया मन के तरक्की होए का? नहीं। छत्तीसगढ़िया मन के बड़े बड़े उद्योग खुले हे का? हमर बर बने। उद्योग काकर खुले? गैर छत्तीसगढ़िया मन के। बड़े जान शोरूम, बड़े जान बिजनेसमैन, बड़े जान दुकान, का छत्तीसगढ़िया मन के खुले? उही पान ठेला, किराना दुकान, है नहीं? बहुत ज्यादा हो गए मोटरसाइकिल के शोरूम वाला भर मैं जानता हूँ, चार चक्का कार के शोरूम वाला एको झन छत्तीसगढ़िया नहीं है। काबर नहीं है? कभी कभी ये बात ला सोचेन, हमर लोग लइका मन ये नया राज में जब राज के उदय होइस, त हम सोचेन कि हमर लोग लइका बढ़िया पढ़ही, बढ़िया स्कूल के व्यवस्था होही, बढ़िया शिक्षक मिलही, बढ़िया चिकित्सा होही, स्वास्थ्य होही, हमन ये सोचे रहेन। लेकिन लगातार ये सरकार मन स्कूल ला बंद करत गिस अउ दारू दुकान ला खोलत गिस। जब दारू दुकान ला खोलिस, आज से 25 साल पहली जेन लइका पैदा होए, जेन लइका पैदा होए हे, वो पढ़ाई करतिस अगर बढ़िया से, आज 25 साल में कोनो डॉक्टर बनतिस, कोनो इंजीनियर बनतिस, कोनो चार्टर्ड अकाउंटेंट बनतिस, कोनो बिजनेसमैन बनतिस, कोनो बढ़िया राजनीतिज्ञ बनतिस, लेकिन अइसनहा मन के संख्या गिनती में हे। जतना हे, वो सब जुन्ना नेता मन हे। अउ जब तक के छत्तीसगढ़ ला सही नेतृत्व नहीं मिलही, तब तक के छत्तीसगढ़िया मन के उद्धार नहीं होने वाला है। हमन काय सोचत रहेन, भूपेश बघेल आही त हमन ला बढ़िया रोजगार मिल जाही। भाई, भूपेश बघेल ला लानेन काबर? ओकरे पाय के त लानेन ना कि हमन ला रोजगार मिलही। किरिया खाए रहिस गंगा जल ला धर के, शराब दुकान ला बंद करहूं, हमन ला लगिस बढ़िया हो जाही। आते साथ नरवा गरवा घुरवा बारी के बात करिस, हमन खुश हो गए छत्तीसगढ़िया मन, अरे ये तो हमरे मुख्यमंत्री हे अउ बढ़िया बात करत हे। लेकिन अगला कदम जेन रखिस तेन काय करिस, हमर मन के सरकारी भुइयां ला बेचे के काम करिस। अब मोला बतावा, शहर के भिलाई दुर्ग शहर के बीच के भुइयां ला सरकार बेचत हे, अउ वो भुइयां के रेट 3 करोड़ रुपया हे। कोन छत्तीसगढ़िया के औकात हे आज 3 करोड़ रुपया? का ये मन हमर मन के हैसियत बनन दिस कि हम 3 करोड़ रुपया के भुइयां ल खरीद सकन? आज जेन हमर पास में छेके भुइयां हे, तेमे हमन अपन कुरिया नहीं उठा पावत हन। ये स्थिति हे छत्तीसगढ़िया मन के। अउ ये दुर्गति के पीछे अगर कोई कारण हे, तो हमन सब बैठे हन ना, हम ही मन कारण हे। हमन जागे नहीं हन। उही जागृत कराए बर यहाँ पे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के टीम आए। जब कोनो भागवत होथे, महाराज मन आन आन प्रदेश ले आथे, हमन ला ठग के चल देथे। एक लोटा जल हर समस्या के हल किथे, बढ़िया बात है। एक लोटा जल महादेव में चढ़ाना चाहिए, लेकिन हर समस्या के हल नहीं हो सके। वोकर बर अपन लइका ल पढ़ाए ल पड़ही, अगर तोर समस्या ल दूर करना है। भाई, भूख लगे त भात ला रांधे ल पड़ही नहीं। राम भगवान हा जब सीता माता ले बर लंका कूच करिस, त रामेश्वरम में शिवलिंग के स्थापना करिस। वहू शिवलिंग में एक लोटा जल चढ़ाइस, लेकिन का वो एक लोटा जल से समस्या के हल होइस? नहीं होइस। ओकर बाद वो हा समुद्र में पार बांध के श्रीलंका गिस अउ लंका में जाके सीता माता ला रावण के साथ युद्ध करके सीता माता ला लेके लानिस। तो आप ला कर्म करे ल पड़ही। हमन सोचथन वोट तो दे देन सरकार ला, अउ वोट दे के बाद कोंदा हो जाथन। अभी हमर मन के घर के बिजली बिल, काकर काकर घर के बिजली बिल बढ़े हे, बताओ तो थोड़ा हाथ उठा। सबके घर के बढ़े नहीं, लेकिन कोनो बोलइया हे? हमन भारतीय जनता पार्टी के यहाँ विधायक बनाएन, सांसद बनाएन, बनाएन ना। अब जब हमर घर के बिजली बिल बढ़े, त वो मन ला बोलना चाहिए कि नहीं बोलना चाहिए? वो विधायक ला जाके बोलना चाहिए, मुख्यमंत्री जी, कैसे बिजली बिल बढ़ गे? सांसद जी जाके बोलना चाहिए, मुख्यमंत्री जी, कैसे बिल बढ़ा दे? मैं ये क्षेत्र के सांसद आंव अउ मोर क्षेत्र के बिजली बिल काबर बढ़िस? विधायक ला बोलना चाहिए, मैं ये क्षेत्र के विधायक आंव, दुर्ग ग्रामीण में आथे, अउ मोर क्षेत्र के जनता के बिजली बिल काबर बढ़िस? का ये प्रश्न ला आपके विधायक पूछे का? पूछे? नहीं पूछे। त जब वो आही ना, त तुमन पूछू, कैसे जी, तोला हमन विधायक बनाए रहेन, अउ जब बिजली बिल बाढ़िस, त तैं काबर नहीं आके मना करे बिजली बिल ला कम कर कहिके? बोलिस का? चलो, वो मन तो सत्ता दल हे, वो मन तो अपन पेट में भरे बर बैठे, मैं मान गयो। दूसरा जेन विपक्षी दल हे, जेन एकर पहली 5 साल राज करिस, का वो विरोध करत हे का? कहीं जनावत हे? जनावत हे कहीं? का एकर पहली जेन सरकार रहिस, जेन आज गरीब जनता, जेन ला तैं 1000 रुपया महतारी वंदन योजना देवत हस, अउ जेकर घर के बिल 200, 300, 500 रुपया आय, तेकर बिल आज 2500, 2200, 2000, 2200, 2500 काबर आवत हे? वो मन पूछत हे का? तब फिर पूछही कोन? तेकरे पाय के छत्तीसगढ़िया क्रांति सेना के ये मोर नौजवान जांबाज भाई मन निकले हे, गांव-गांव जावत हे, हर घर में जावत हे अउ जाके बिजली बिल मांगत हे। तुम्हर जेन ये महीना के बिजली बिल होही नहीं, ओला दे दूं, बिजली बिल ला दे दूं। पूरा प्रदेश से बिजली बिल ला सकेल के रायपुर के जय स्तंभ चौक में वो बिजली बिल के होली बारे काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही। कोन बोलही बिजली बिल बर? कोई ला तो बोले ल पड़ही। वो मन नहीं बोलत हे, त आवव, हमन मिलके बोलबो। अउ अच्छा तो तब होही, जब तुहू मन रायपुर में अपन अपन घर के बिजली बिल ला धर के सकलाहू। तिहार के बाद, अभी तिहार के मौसम चलत हे, मना लो तिहार। अउ ओकर बाद जाबोन अउ वहां पे बिजली बिल के होली बारे के काम हमन सब झन मिल के करबो। दारू दुकान खुलत हे, 67 ठिन दारू दुकान के फरमान करे हे सरकार। जब वो हा किरिया खाय रिहिस, मैं दारू दुकान ला बंद करहूं, त ये मन बंद नहीं करिस। तब ये मन किहिस, कैसे दारू दुकान ला बंद करहूं कहे रे? एकर मन के बड़े बड़े विधायक अउ सांसद मन तख्ती टांग के बैठे रहिथे, दारू दुकान बंद करो। अब हमन भोरहा म रहिगेन, दारू दुकान बंद करो मतलब जब भाजपा आही त दारू दुकान ला बंद करही। लेकिन ये आते साथ काय काम करिस? पहला काम कोई करिस तो दारू दुकान, 67 ठिन दारू दुकान खोले के काम करिस। वइसने भूपेश दाऊ के सरकार, तुमन कमरछठ मानथव धुन छठ मानथव? कमरछठ मानथव ना? अउ छत्तीसगढ़ काकर मन बर बने? छत्तीसगढ़िया मन बर बने। एकर मतलब इहां छत्तीसगढ़िया मन के संख्या सबले ज्यादा हे। 2.5 से 2.75 करोड़ जनसंख्या छत्तीसगढ़िया मन के, अउ वो में आधा जनसंख्या जेन छठ तिहार मानथे तेकर मन के, मोर बहिनी बेटी महतारी मन के। अउ वो भूपेश सरकार कमरछठ के छुट्टी नहीं देके छठ के छुट्टी करिस, तेकर पाय के मोर बहिनी मन, मोर भाई मन ये सरकार से, भूपेश बघेल अउ ओकर सरकार के छुट्टी कर दीस। अउ यहू सरकार अभी जेन सत्ता में बैठे हे, यहू सरकार हा उही मन ला पेंदौली देवत हे। अभी भी छठ छुट्टी कायम हे, अभी भी परदेश ले आए चेट्री चंड मनावत हे सिंधी मन, ओकर मन के छुट्टी देवत, लेकिन आज भी हमर कमरछठ के छुट्टी नहीं देवत। अभी अष्टमी मनायन, महाअष्टमी, दुर्गा अष्टमी मनायन नहीं, वो दुर्गा अष्टमी के छुट्टी ल खतम कर दे। ऑफिस मन में, लइका मन ला स्कूल में मिल गई छुट्टी, लेकिन ओला ऑफिस मन में खतम कर दे हे अउ ओड़िया मन के तिहार नुआखाई के छुट्टी दे दे। त ये छत्तीसगढ़, मैं आप मन से पूछना चाहत हूं, काकर बर बने हे? छत्तीसगढ़िया मन बर बने हे कि परदेसिया मन बर बने हे? छत्तीसगढ़िया मन बर बने ना। अब एक बात देखव, इहां भी सिंधी इलाका हे कि नहीं हे, मैं नहीं जानव, लेकिन रायपुर में एक ठिन क्षेत्र हे, कटोरा तालाब। ये मन उहां ला हे अउ हमर बीच में बइठ के व्यापार करत हे, व्यापार करत हे, जोरदार व्यापार करत हे। लेकिन मैं यहां जतना छत्तीसगढ़िया भाई मन बइठे हे, बहिनी मन बइठे हे, ये मन ला चैलेंज देना चाहत हूं। लाइव चलत हे तो सबो छत्तीसगढ़िया जेन मोला सुनत हे, तेन मन ला चैलेंज देना चाहत हूं। रायपुर के कटोरा तालाब क्षेत्र में जेन सिंधी मन के दुकान लगे हे दो तीन गली में, वहां जाके तुमन अपन दुकान खोल के देखा दव, मैं आधा मूछ ला मुड़वा के किंजरहूं। ओमन आन देश ले आके हमरे जगह में दुकान लगा ले हे, अउ अगर हमन उहां दुकान लगाए बर जाबोन, त हमन ला दुकान नहीं लगावन दय। काबर नहीं लगावन दय? तुमन सिंधी नहीं हो, अउ ये मार्केट सिंधी मन के मार्केट हे कहि दिही। ये क्षेत्रवाद नहीं हे? जब हमन छत्तीसगढ़िया के बात करथन, तब इन मन किथे कि तुमन क्षेत्रवाद करत हो। हाँ, हाँ, क्षेत्रवाद करत हन। इन मन किथे तुमन राजनीति करत हो। हाँ, हाँ, हमन राजनीति करत हन। हमन किरिया खाए रहेन, हमन राजनीति नहीं करन। लेकिन ये जेन मन ला हमन गद्दी में बइठारेन, छत्तीसगढ़िया मन ला बइठारेन, लड़ेन, अब राज करही छत्तीसगढ़िया बोलेन, लेकिन वो छत्तीसगढ़िया मन देख लो, काकर इशारा में नाचत हे। का मोर युवा साथी मन ला ठेकेदारी मिलत हे सरकारी? मिलत हे का जी? बताओ ना, मुड़ी हिलाए में काम नहीं चले। ठेकेदारी मिलत हे का? नहीं मिलत हे ना? रोजगार मिलत हे का? रोजगार करे बर सरलता से लोन मिलत हे का? मोर बेटा मन ला, मोर भाई मन ला कही, तुमन कुकरी पालन करो, तुमन बोकरा पालन करो, तुमन गरवा पालन करो, तुमन सूरा पालन करो, बधिया, बधिया पोसो किथे। अरे, जानवर ला पालना मतलब जानवर बनना। बिहनिया 6 बजे उठ के ओकर सेवा जतन करत रिबे, अउ रात के 10 के 11 बजत ले जब ओकर चेत करत रिबे, ओकर खाए के इंतजाम, कोई बीमार तो नहीं पड़त हे, डॉक्टर कना लेगना हे। अब 100 ठिन तैं मुर्गी पाले हस, बोकरा पाले हस, एक ठिन बोकरा में बीमारी लग गे त पटपट ले सब बोकरा मर जथे, एक ठिन कुकरी में बीमारी लग गे त कुकरी मर जथे। त जानवर पोसे बर जानवर बने ल पड़थे। कभी देख लो, सिंधी, पंजाबी, मारवाड़ी, गुजराती मन जानवर नहीं पोसय, ओमन काय करथे? उद्योग लगाथे, बड़े बड़े दुकान खोलथे, अउ जब ओमन लोन मांगथे, इही जेन बैंक में पैसा पड़े, इही छत्तीसगढ़िया मन के पैसा पड़े हे, अउ जब ओमन लोन मांगथे तो बैंक वाला ओकर घर में जाके लोन ला अमरा के जाथे, अउ जब मोर लइका मन लोन के मांग करथे, एकर मन के कई जोड़ी चप्पल खतम हो जथे, लेकिन एमन ला लोन नहीं मिलय। ये अंतर हे। तेकर पाय के हमन निकले हन, तेकर पाय के हम बोलत हन कि अब राज हमन करबोन। अब राज करना हे तो राजनीतिक दल के निर्माण करें। अउ ये राजनीतिक दल, जब अभी तुम्हर मन खातिर हमन जेल जावत हन, हमर अमित बघेल जी हे, 6 महीना, 97 दिन, 5 दिन लगातार कई घना जेल चल दे। हमर कहाँ गे अरुण गंधर्व जी? ये दे एती हमर मधुकांत भाई बैठे हे, ये 4-4 महीना, 6-6 महीना जेल, ये हमर अरुण गंधर्व जी हे। अब भी हमन निकल के आएन दोनों झन, 20 दिन जेल में रहेन। काबर जेल में रहेन? कोई चोरी करेन, डकैती करेन, हत्या करेन, लूट मार करेन, 420 करेन, बलात्कार करेन, काय करेन? ये में से हमन अपन बर कुछ नहीं करेन। जेन करेन, ये छत्तीसगढ़ के माटी बर करेन, जेन करेन, ये छत्तीसगढ़ महतारी मन बर करेन। तब सरकार के मुड़ी में पीरा हो जाथे। जब हमन अइसने किथन नहीं, ये बात ला अगर सरकार सुन ली नहीं, तो हो सकत हे फेर मोर ऊपर कोई धारा लगा के, अउ चूंकि नाम ले देंव मैं अरुण गंधर्व के, नाम ले देंव मैं मधुकांत के, तो हो सकत हे हमन ला फिर से अंदर कर दे। अभी निकल के आए 20 दिन के जेल से। तो जब हमन कोई पद में नहीं, अरे हमन पंच तक नहीं हन, तब बात करत हन छत्तीसगढ़िया मन के, तब बात करत हन हमर नान्हे नान्हे लोग लइका मन के, एकर शिक्षा बर, एकर स्वास्थ्य बर, एकर पढ़ाई बर, एकर मन के उज्जवल भविष्य बर, एकर मन के रोजगार बर। तो सोचव, जेन दिन ये सत्ता में आही, अमित बघेल जी, हमर भूषण भैया कहाँ गे, हमर मधुकांत भाई, जब जोहार छत्तीसगढ़ पार्टी सत्ता में आही, तो कइसे छत्तीसगढ़िया मन बर बूता नहीं करे? अभी जेन दल हे, जेन दू ठिन दल हे, ओकर कांसड़ा कहाँ बंधाय हे? दिल्ली में। बोलथे, "लान रे पइसा," त ये मन पइसा पहुंचाय जाथे। मुख्यमंत्री, "लान पइसा," त पइसा अमराय जाथे। त जब वहां पइसा अमराही, त इहां बर पइसा नहीं बांचय। ये भुइयां के अंदर में लोहा हे, बॉक्साइट हे, कोयला हे, तांबा हे, सोन हे, हीरा हे, इही भुइयां के अंदर में। अउ ये सोन चांदी जेन हमर भुइयां के अंदर में गड़े हे, जेन लोहा गड़े हे, जेन कोयला गड़े हे, ओला कोड़ कोड़ के लेगत हे। लेकिन मोर छत्तीसगढ़िया मन ला काय मिलत? अभी तुमन सुने हो, सिरप पी के, खांसी के सिरप पी के 20 झन लइका, मध्य प्रदेश के बात हे, हमू मन कभी मध्य प्रदेश में रहेन, 20 झन लइका मर गए, लेकिन वो 20 झन लइका ला मारने वाला सिरप कंपनी के जेन मालिक रिहिस का ओला अंदर करे हे? हमरे नोनी मन ला, हमरे बेटी मन ला इहां धर के बिहार लेके गे रिहिस, बिहार में लेके ओमन ला बेच दिस, सब नाबालिग नोनी रहिस हे। अभी बिहार के पुलिस वहां छापा मार के वो नोनी मन ला रेस्क्यू करके, बचा के लान के छत्तीसगढ़ छोड़िस, लेकिन जेन मन ओला लेगे रहिस हे, ओकर ऊपर में कार्रवाई नहीं हे। उल्टा ये सरकार हा छत्तीसगढ़ के भुइयां में बिहार तिहार मानत। सही हे का? बिहार में छत्तीसगढ़ तिहार मानथे का? उड़ीसा में छत्तीसगढ़ तिहार मानथे का? त फेर इहां काबर बिहार तिहार मनना चाहिए, मैं पूछना चाहत हूं। इही बात बताय बर आए। अब करना काय? अब करना काय? दारू से बचाय बर, बेरोजगारी से बचाय बर हमन ला करना काय? बिजली बिल से बचाय बर कइसे करबो? 1000 रुपया ला 2000 रुपया महतारी वंदन कर दी, ओकर बाद बिजली बिल अभी 2000 आवत हे त 4000 करी। ये मन तुम्हरे पैसा ला तुम्हर ये जेब में डालत हे अउ ये जेब से निकालत हे, ये जेब में 1000 डालत हे अउ ये जेब से 2000 रुपया निकालत हे। मोर भाई मन ला, किसान मन ला कहत हे, तुमन ला 3100 रुपया दूहूं, 3100 रुपया देबे, खातू माटी त मिलत नहीं हे, धान के फसले नहीं होही, अभी बदली हे लगातार, जाके देख लो, धान में कीरा लगत हे। अउ ओकर अभी दवाई नहीं डाल सकत हन, अउ दवाई डालत हन तो वो काट नहीं करत, दवाई मिलत नहीं हे, ओरिजिनल दवाई मिलत नहीं हे। खातू, जेन खातू 250-300 रुपया मिलत हे, मिले सोसाइटी में, तेन खातू हा 2200, 2300 रुपया, 1500 रुपया, 1600 रुपया मिलत। त वही बतायो ना, ये जेब में 1000 डालत हे, वो जेब से निकालत हे। ये सरकार हा फसले नहीं होही, त कहाँ के 3100 रुपया पाबो? ओकर बाद देख लो, जतना धनहा भुइयां हे, वो धनहा भुइयां में फैक्ट्री खुलत हे, वो धनहा भुइयां में फैक्ट्री खुलत हे, अउ फैक्ट्री के करिया धुआं उड़ के पूरा फसल ला बर्बाद करे के ये मन साजिश रचे। जेन ला धान के कटोरा कहाय हमर पुरखा मन, वो धान के कटोरा खाली होवत जावत हे, उहां लोहा कटोरा बनाए जावत हे, उहां डस्ट के कटोरा बनाए जात हे। हमर नदिया ला खराब करत हे, हमर लोग लइका के जिंदगी ला खराब करत हे। अब एकर बर बोलही कोन? जेन मन ला हमन जनप्रतिनिधि चुने हन, वो मन कोंदा हे, त ओकर बर विरोध कोन करे? हमन ला करे ल पड़ही। अभी मोर भाई बोलिस, हमन गरबा म ज्यादा गरब करथन अउ सुआ में लाज मरथन। अरे, अभी बहिनी मन कितना शानदार सुआ करिस, अउ वो डांडिया गीत बजथे तब ज्यादा भाथे, धुन सेवा होथे तब ज्यादा भाथे। बताओ तो, पांच ठिन मांदर जब बाजथे अउ मोर दुर्गा दाई मन खेलत खेलत निकलथे, कइसे लगथे? हैं? मजा आथे नहीं? ओला देखे बर कइसे हमन उठ के दौड़थन, अरे, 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 देवता आगे, दुर्गा दाई आगे कहिके। जब झूपत झूपत आबे दाई, झूपत झूपत आबे वो, सातों बहिनिया ला संग में ते लाबे वो। दुकालू यादव के कितना मीठ लगथे गीत ह। त हमर जेन परंपरा हे, ओमे मिठास हे। ओकर मन के परंपरा अश्लीलता से भरे, आधा आधा नान नान चिन कपड़ा पहिर के टूरी मन रात के 2 बजे तक गरबा नाचत। अउ हमर बेटी बहिनी मन अभी नाचत रहिस नहीं, कतना सुग्घर लुगरा पहिने, कतना सुग्घर अपन माला मुंदरी पहिने, कतना सुग्घर ओकर परिधान हे, कतना सुंदर छत्तीसगढ़ महतारी के साक्षात रूप दिखत रहिस। तब मैं पूछना चाहत हूं, वो संस्कृति अच्छा हे कि मोर संस्कृति अच्छा हे? अरे, हमर संस्कृति विश्व के सबले अच्छा संस्कृति हे, सबले सुग्घर संस्कृति हे, सबले उच्च कोटि के संस्कृति हे। अब मैं बोल देंव उच्च कोटि के संस्कृति, त तुमन ला मान लेना चाहिए का? मानना चाहिए? नहीं मानना चाहिए। पूछ, कइसे भैया, कइसे हमर संस्कृति उच्च कोटि के? वो तो पंजाबी मन भांगड़ा नाचथे, हे नहीं? गुजराती मन सुआ नाचथे, मराठी मन लावणी नाचथे। त हमर संस्कृति कइसे सबले सुग्घर हे, ये बात ला सुन लो बहिनी हो, काम आही अपन लोग लइका ल बताए। हमर पहली तिहार का हे? हरेली, हे ना? जब हमर नया साल कब ले लगथे? चैत नवरात्रि। ओकर बाद हमर जेन पहली तिहार हे, तेन हरेली हे। अउ हरेली म हमन काकर पूजा करथन? काकर पूजा करथन? नांगर बखर के करथन नहीं? हमर तिहार में कहीं आडंबर नहीं हे। नांगर बखर के पूजा करथन। ओकर बाद का आथे? कमरछठ। कमरछठ में बहिनी मन काकर पूजा करथे, महतारी मन काकर पूजा करथे? इही भुइयां में सगरी कोड़ के, पानी ल रितो के, माटी के शिवलिंग के पूजा करथे, उही में समो देथे। करथव नहीं करव? हैं? ओकर बाद का आथे? पोरा आथे। पोरा पटकथव नहीं? आजकल सब नंदा गे। नान नान कपड़ा पहिर के डांडिया करे बर जाना अच्छा लगथे, लेकिन पोरा पटके काम में लजावत हे छत्तीसगढ़िया मन। यही हमर मन के दुर्दशा के कारण। पोरा म काकर पूजा करथन? बइला के पूजा करथन। कोन हे बइला? बइला हे श्रम के देवता। उही जब नांगर फंदा के खेत ला जोतथे, जोतय पहिली, अब तो ट्रैक्टर के जमाना आगे, तब हमर पुरखा मन उही अन्न ला खा के जिये, अउ जिये तब आज हमन ये धरती म हन, हे नहीं? अगर बइला नहीं रहितिस त शायद हमन नहीं रहितेन, काबर खाए बर अन्न नहीं रहितिस। श्रम के देवता हे बइला। ओकर बाद बहिनी मन तीजा के उपास रहिथे अपन दाई घर जाके, ओकरो अलग कहानी हे, कभी मौका मिली त लंबा कहानी हे, वहू ल बताहूं। ओकर बाद हमन काय मनाथन? ओकर बाद मानथन देवारी। देवारी ल हमन काय कहिथन? सुरहुत्ती कहिथन नहीं? अब सुरहुत्ती में हमन काकर पूजा करथन? लक्ष्मी के पूजा करथन। कइसे रहिथे हमर लक्ष्मी? कोन हे हमर लक्ष्मी, जानत हव? रुपया पैसा, सोन चांदी, हैं? उही हरे का लक्ष्मी? हमर तीन लक्ष्मी, छत्तीसगढ़िया मन के तीन लक्ष्मी। पहला लक्ष्मी हमर धान पान, हे नहीं? धान पान, खेत डोली, उही तो हमर पहला लक्ष्मी। जब धान आथे घर में, तब पानी रितो के ओकर आरती लेके ओला अंदर लानथन नहीं, लक्ष्मी आए कहिके, करथन नहीं करन? तो वो हमर पहला लक्ष्मी हे। दूसरा लक्ष्मी का हे? गौधन, गाय गरवा। जब बइला ला भी अगर कोनो लइका ह पथरा फेंक के मारथे, त दाई ह, डोकरी दाई किथे, "झन मार रे, लक्ष्मी ए," किथे नहीं कहे? अब सिर्फ गरवा भर नहीं हे, ओमे बइला, भैंसा, गरवा, ये तीनों चीज, जतना बकरी तको हमर लक्ष्मी चे, है नहीं, ओकरो से हमर पैसा आथे, तो वो दूसरा लक्ष्मी हो गया। अब तीसरा लक्ष्मी कोन है हमर? तीसरा लक्ष्मी हमर बेटी बहू। काय अवतरे गा? लक्ष्मी आय, किथन नहीं कहन? तो ये तीन ठिन हमर लक्ष्मी है। ओकर दूसरा दिन काकर पूजा करथन हमन? सुरहुत्ती के दूसरा दिन काकर पूजा करथन? ओकर बाद गोबरधन के पूजा करथन। काय किथन? गोबरधन। गोबर धन किथन नहीं गांव में, मतलब गोबर ले उत्पन्न होने वाला धन। अब गोबर का है? पहली खातू माटी, वही खातू करन नहीं, घुरुवा में गोबर ला फेंकन, गोबर कचरा ला फेंकन, और वही साल भर में खातू बन जाए सड़ के, वही खातू ला खेत में डालन, तब जाके गोबर से काय बने? धान, गोबर धन। अउ गोबर के पुतरा बना के ओमे काय खोजथन? धान खोजथन। अउ ओकरे पूजा करथन, करथन नहीं करन? त दूसरा गोबरधन, ओकर बाद भोजली, ओकर बाद हमन दुर्गा दाई के जब चैत नवरात्रि में पूजा करथन, त ओकर फेर सीटी मारत हे यार, ठीक करे ला। त जंवारा बोथन, है नहीं, ओकरो अलग कहानी है, कभी फुर्सत मिली तो वो कहानी ल बताहूं। जंवारा बोथन हमन, वो जंवारा ला हमन देवता देवी मानथन, दुर्गा दाई उहिच ला मानथन, कंकालिन उहिल मानथन, शीतला उहिल मानथन। शीतला मंदिर में जाहू त काय रहिथे शीतला मंदिर में? लीम झाड़ रहिथे नहीं? त हमन पूरा प्रकृति से बंधे प्रदेश है हमर। हमर पास में संस्कृति के नाम में का है? हमर पास में सुआ है, हमर पास में पंथी है, हमर पास में राउत नाचा है, हमर पास में कर्मा है, हमर पास गेड़ी नृत्य है, हमर पास बस्तरिया नृत्य है कि नहीं है? कोनो प्रदेश में घूम के देख लो, अतना सारा ओकर मन के संस्कृति है का? नहीं है। सबले धनी अगर संस्कृति ये विश्व में काकरो है, तो वो छत्तीसगढ़ के संस्कृति है। छत्तीसगढ़ माता की जय। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। तब हमन अपन संस्कृति ला काबर छोड़त जावत हन? काबर आन के संस्कृति में? अभी करवा चौथ के बात करे रहिथे, कोन कोन बहिनी मन करवा चौथ रहिथे, थोड़ा हाथ उठाओ, कोई लजाए बात नहीं। रहे रहिथे, कई झन रहे रहिथे, कोई बात नहीं है, गलत कुछ नहीं है। बात समझो, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। करवा चौथ रहे हो, मैं पूछना चाहत हूँ दाई, एक मिनट हो दाई, मैं पूछना चाहत हूँ, एक ठिन पिक्चर आए रही, वो पिक्चर ला सब झन देखे हो, दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, पिक्चर आए रही नहीं? कोन कोन देखे रहे हो? अब हाथ उठाओ, अब हाथ उठाओ, कोन कोन? तुमन नहीं देखे रहे हो यार? मैं देखे रहे हूँ भाई। अब मोला ये बताओ, वो पिक्चर के पहली तुमन करवा चौथ ला जानत रहे हो का? जानत रहे हो? तो ये करवा चौथ छत्तीसगढ़िया मन बर फिल्मी तिहार। अउ हमर तीजा, तीजा हमर पुरखौती तिहार हे। हमर दाई मन मानत आवत देखेन, तब जाके हमू मन तीजा ला मानत हन। त पिक्चर के तिहार मानना हे, धुन दाई महतारी मन जेन बताए तेकर तेन तिहार ला मानना हे? बताओ, तीजा ला दाई महतारी मन मानथे, अउ करवा चौथ ला पिसान छाने छन्नी में अपन पति ल छान देथे भाई, हद हे, हैं? अउ हमन मया के डोर, उपास काबर रहिथे, चलो ओकरो एक ठिन घटना बता देता हूँ, जानना चाही। पहिली के जमाना में साल भर बहू आवय ना, त ओला बेरा नहीं मिलय। गर्मी के दिन में स्कूल तो रहय नहीं वो टाइम, गर्मी के दिन में भी अकाल दुकाल पड़े, बेटी मन दूर दूर से, बहू मन आए, तेन मन दूर दूर से पानी भर के लाए, गरवा देख रेख करे, भाई मन कहीं खंती कोड़े बर, कोई कुछ काम में जावत हे, कुछ करत हे, तब भी मोर बहू मन के महती जिम्मेदारी रहिथे घर ला चलाए के। तो वो साल भर में कोन समय बहू मन खाली होथे? हरेली उरेली मान के, अपन नांगर बखर ला धो मांज के, पूजा करके, जतना करगा उरगा हे तेन ला साफ करके धान बढ़िया हो जथे, तब भाई मन ओकर देख रेख करथे। ओमे दवाई छींटना हे, ओमे खातू काय कमी पड़त हे, ओला देखय। अउ वो समय खाली मिलय मोर बहू मन ला, त वो बहू मन अपन घर जाय छुट्टी मनाय बर, 10 दिन, 12 दिन, 15 दिन। त घर ले चल दय अपन मइके। अब मइके जावय त उहां अपन पति ला सुरता करय, घर में कोनो नइ हे, कइसे रांधत होही, कइसे गढ़त होही, ओला त आय नहीं, अपन बर चाहा नइ बना सकय। चाहा दूर के बात हे, आगी ल नइ बार सकय। पहिली लकड़ी ल बारे आगी ल, त ओला सुरता करय, अपन पति ल सुरता करय, अउ सुरता करे के बाद म, आज मोर मन अच्छा नइ हो, काबर हे? नहीं, थोड़ा घर कतिक सुरता आवत हे। अइसे होवय, जेन ओरिजिनल कहानी तेला बतावत, त सुरता आवत हे, ले बेटी, जब ले आय हस तब ले दार भात साग खावत हस, आज थोकिन तोला मुंह के तोर टेस्ट ला बदल देथों, आज तोर बर करेला रांधहूं, करू खाबे नहीं, करू भात, त थोड़ा मुंह ह ठीक लगही अउ मन ह ठीक लगही। अइसे टाइप के सोचय, त करू भात खवाय, त बपरी करू भात ला खाइस, फेर दूसरा दिन, नहीं माँ, आज मोला खाय के मने नहीं। नहीं रे, खा। कई झन लइकोरी रहय, दूध पियाय, कई झन पेट में रहय, नहीं बेटी, खा रे, नहीं खाबे त लइका बर दूध नहीं पुरही, अइसे कहय, नहीं वो आज मोर मने नहीं, मोर आज मने नहीं, मैं खाबे नहीं करंव। त ले ठीक हे, आज मत खा, तोर बर मैं कुछु रोटी पीठा रांध देथंव। त ओकर दाई ह ओकर बर रोटी पीठा रांधे, है नहीं? अउ दाई समझाय, अरे जइसे तैं आय हस, ओकरो बहिनी आय होही, रांध के खवावत होही, तैं परेशान मत हो, मैं तोर बर ठेठरी खुरमी रांधत हंव बेटी, खाबे। नहीं माँ, आज मैं खाबे नहीं करंव। अच्छा ले कल खाबे। त आज रांधिस अउ दूसरा दिन, ले रे ठेठरी खुरमी ल त कल रांध रहे हंव, आज सोहारी बना देथंव, तसमई बना देथंव, बरा रांध देथंव, कढ़ी साग रांध देथंव, बने मिठाई, ले बेटी खा कहिके एक दिन पहिली रांधे सोहारी ला दूसरा दिन खवाय, तेन का ए, मोर बासी के तिहार हे। नोनी समझ जाय कि ठीक बात हे, ओकरो घर में बहिनी मन आय होही, वहू खावत होही। ओकर बाद तीजा के बासी ल खा के नोनी मन अपन घर फिर वापिस जाय, अपन ससुराल वापिस जाय। ये तीजा के कहानी हे। अतना धनी परंपरा हे। खैर, बहुत बेरा होवत हे अउ मैं शायद लंबा खींच देंव। अब दो बात के बाद मैं अपन बात ला सिरवावत हूं। धर्म की, जोर से, धर्म की, अधर्म का, प्राणियों में सद्भावना हो, विश्व का कल्याण हो। अच्छा, पूरा नारा लगा दे। त ये जेन बइठे अभी सरकार, ये नारा ला प्रचलित करने वाला इही मन हे, है नहीं? ये मन बताथे हमन हिंदू अन, त हमन कोन अन? हमन कोन अन? हमू मन तो हिंदू अन का? हमू मन शीतला दाई के पूजा करथन, हमू मन हिंदू अन नहीं? त ये मन उपराहा बताही नहीं, तुमन हिंदू के ऊपर हिंदू हो, अउ हमर ऊपर में इही मन राज करत। अब जब धर्म की जय हो बोलत हे, तो मैं ये प्रदेश के मुखिया से पूछना चाहत हूं, दारू भट्ठी खोले से धर्म की जय होही का? होही का? 67 ठिन दारू भट्ठी खोले से अधर्म के नाश होही का? नहीं होय। हो सकत हे का? नहीं होय। हो सकत हे? नहीं। अउ प्राणियों में सद्भावना होही का दारू पिए के बाद? नहीं। अउ तेरी दैया तेरी मैया निकलथे दारू पिए के बाद। त तुमन कहत हो धर्म की जय हो, अधर्म का नाश हो, प्राणियों में सद्भावना हो, दारू पिया के कोई प्राणी में सद्भावना हो ही नहीं सकय। अउ दारू पिए से जब छत्तीसगढ़िया मन के कल्याण नहीं होवत हे, तो विश्व के कइसे कल्याण होही? मैं ये बात, ये प्रश्न आप मन के बीच में छोड़ के जाना चाहत हूं। धन्यवाद। जोहार छत्तीसगढ़। दोनों हाथ उठा के एक बार बोलो, छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। राज करही छत्तीसगढ़िया। राज करही छत्तीसगढ़िया। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। धन्यवाद। जोहार छत्तीसगढ़।